भाभी। हाँ। कॉलेज में जाऊँ मैं, बता दिए माँ ने। कॉलेज जा रहे? तो रोटी तो खा जांदी। कोन्या जी करता सवेरे सवेरे रोटी खाण का, उड़े कैंटीन में खा लूंगी कुछ। खाली पेट ना जाया कर, चक्कर चाकर आ जाए, गर्मी कितनी पड़े, न्यू बेरा तन्ने। तो फिर सवेरे सवेरे रोटी भी ना खाई जाती, और ठंडा ठुंडा पी लूँ हूँ, नींबू पाणी पी लूँ। और बता दे ले के बनाना, वो बना दूँ, खा के चली जा। 2 मिनट और लेट हो जाएगी। हाँ, 2 मिनट में रोटी बना देगी तू? रोटी तो बनी थी, रोटी तो तू खांदी है कोनी, जूस बना दूँ? कुछ ना बनाना, शाम ना आऊँ ना जब नमकीन चावल बना दिए। रोटी खाण का तो जी ना करता इतनी गर्मी में, और जे बैठ गई ना किमे खाण पीण तो कॉलेज में लेट हो जाऊंगी। मैं बताऊं, ओड़ै रेहड़ी पे गोलगप्पे खाओगी ना, जब तू लेट कोनी होवे। अरे गर्मी में बीमार हो जाएगी, ये चीज खाणी जरूरी तन्ने। भाभी, तन्ने शायद बेरा कोनी, गोलगप्पे तो मैं भी कोनी खाया करूं, और माँ ने बेरा मैं उड़े जाके नींबू पाणी पिया करूं, म्हारे कॉलेज के बाहर रेहड़ी लागे। या तो अच्छी बात सै, नींबू पाणी पीवे है, फिर बाहर की चीज ना खाइए, बीमार हो जाएगी। कुछ ना खाती भाभी, चिंता ना करे। बाकी माँ कित जा रही है? माँ तो बाहर ने जा रही थी, बेरा नी घेर कानी गई के, किसे गैल बतलाण लागी होगी, राह में तन्ने बेरा ही सै। चल, वा तो वारी आओगी फिर, और के बेरा कितनी देर लगा दे। हाँ, चली जा, आवे तो कह दिए गई कॉलेज में। ठीक सै, काल तै नींबू पाणी बना के धर दिया करूंगी, वो पी के चली जाया करिए। खामखा ही चक्कर चक्कर आ जाएगा। ठीक हूँ, देख ब्याह ने हो गए कई दिन। अरे छोरे ने कह दे कोई काम धंधा देख ले, बैठी बैठी बात कोनी बने। फिर इसने आप तो शर्म ना आंदी? जिम्मेवारी ना समझता यो, ब्याह दिया, ठ्या दिया, के नाम से तेरे ऊपर दो, एक पेट से दूसरा पेट हो गया। ये आज भी यो बचपन बुद्धिमान है, ठीक, मैं कहूँगा ना तो भूंडा लागूंगा, और तू माँ है, फिर भी समझांदी अच्छी लगे। मैं न्यू कहूँ थी, छोरी का कॉलेज पूरा हो जाएगा और छोरा देखना शुरू कर दे इब्बे। एकदम ना होया करे किमे भी। अच्छा, तू तो न्यू सोचे है जणु मैं खाली बैठ्या हूँ, क्यां की चिंता कोनी। तो मन्ने के बता के जाओ हो, बता के जाओ तो मन्ने बेरा पाटा है। देख, मैंने मेरी साइड तै कोशिश पूरी कर रखी है। मैं इसा देखूँ हूँ कि इन्ने तो इसकी पढ़ाई पूरी हो जा, इन्ने तो ब्याह कर द्यां। यानी कि तम छोरा देखण लाग रहे हो? हाँ। अच्छा, चलो, या बात भी ठीक है। तो रोज का मीणा में रहूँ तो कोई ऊँ थोड़ी रहूँ मैं। नहीं, एक बात या भी तो सै ना, सवेरे पहले कॉलेज में जाओ सै और लोगां की निगाह अपनी छोरी पर टिके सै। अक देख, ब्याहण जोगी होगी, छोरा ना देखते। लोगां का काम है कहण का, ठीक, लोगां की कोनी सुणनी आपां ने, आपां ने अपणे तक सीमित रहना है। चलो ठीक सै। रही बात अमीन की, मैं करूँगी बात। के बात भाई, जिद भी न्यूए था, ना ब्याह था जिद भी, और ब्याह दिया तो भी, तन्ने तो कोई 19-20 का ही फर्क कोनी तेरे तो देही पे। इब सोचण की बात सै, तड़के मान ले इनका घर तै फोन आ जा, बहू का घर तै, तो ये न्यू कह, अक वो तो खाली हांडे है, शर्म की बात सै। और जो काम धंधा पकड़ रख्या हो ना, तो वे न्यू कह, अक काम करे है, खेत में जा है या ड्यूटी पर जा है, हैं? मैं तो न्यू ही सोचूं थी, लाग जे न, जिदे ब्याहना जरूरी ठीक था यो। इब वा ही बात सै। न्यू सोचां आंधी भैंस भरू में चरे सै। चलण लाग रहा खर्चा पाणी, के जरूरत सै तन्ने कमाण की, वा ही आदत बनेगी इसने। तो देख, एमए तो इसकी करवा दी है, इब ना लग गया वो इसका कर्म। आपां ने तो अपनी साइड में कोई कसर छोड़ी है कोनी। बता इब उसमें आपां के कर ल्यां? एक बात और थी, नीने गई थी मैं, लत्ते दिखा रखे थे उसके फुल्ली के, ओड़े जिक्रा हो रहा था, और जिक्रा भी साची हो रहा है। क्यां का? क्यों थमने ना बेरा? माणसां में बैठो हो, उठो हो, तो जिक्रे तो लुगाइयां तै पहले तो माणसां में आने चाहिए। अरे के बेरा, तू किमे जिक्र सुन रही हो, मेरे कन किमे जिक्र आ रहा हो? जिक्रा मेरे कन तो किमे कोनी। वा छल्लू का बहू कोनी थी के? बेरा कोनी बोल्या, ब्याह ब्यूह में के दादा दूदा के बड़ गया उसमें। आजकल यो भी हो जाया करे के? बावली हो रही है। तो ये काम तो बचण खातर है। बेरा ड्रामा हो। अक बोले इतनी झोटा बरगी आई थी, री सूख के इतनी होगी। क्यां तै इसी थी वा आई जिद भी। ठीक सै तो खेत में गेड़ा मार आइए, चा की कूपी बना रखी, बहू ने ल्याऊं सूं मैं। हाँ, ठीक सै, लिया। और पी के ना गेड़ा, गेड़ा गेड़ा के होता, वो बाड़ी भी हलवाणी सै, नलवाणी सै। और उसने अमीन ने घाल दिए, और किमे नहीं तो एक पुड़िया तो बना लिया होगा। ठीक सै, कहूँगी। हाँ, नहीं वो डांगर के अपने जी न रहूंगे, इब हो जा डांगरां। कर मेरे। फोन में बड़्या रहा कर। तो ये किसके जाके छाती में टक्कर मारूं? तो ये फोन नै धर भी दिया कर, 24 घंटे थोड़ी चलाण का हुआ है। चलाण खातर ले रखा हुआ है। मैं न्यू कहूँ थी, सरकारी नौकरी ना मिलदी तो कोई प्राइवेट देख ले। पागल हो रही है, प्राइवेट देख ले? ये इतनी पढ़ाई करा के मैं ऊँ करी। तो इब न्यू बता, सरकारी मिले कोनी और प्राइवेट तू करे कोनी। फार्म भर राखे सै, लिकड़ जाण दे नौकरी को। तू तो यार ऊँ बेकाम गेला पड़ जाए मेरे तो। तन्ने बेरा सै ना, या छोरी भी ब्याहणी सै। तो ये पे माँ बाबू जीण लाग रहे सै ना, उनने चिंता होनी चाहिए, तन्ने क्यां की चिंता होगी इतनी? तो माँ बाप ने भी तो रुपया ठा के ब्याहे थे आप्पे। बेरा वो भी कोनी उतरे है, इब और ठाओगे के रुपये? घर का काम किस तरह चल रहा, न्यू बेरा है, कितना मंदा हो रहा है। बाबू कित तै ल्याओ, बाबू के कोई काम करे है? तो पेंशन तो आवा बाबू की। पर उसमें के घर का काम चल रहा है, बस खाली वो भी ना चलता था हूँ। देख, मेरे ऊपर हेडमास्टर तो बना है ना, तेरा जो काम सै ना, उस काम तै मतलब रखा कर, बेफालतू मेरे सिर पर ना चढ़िया कर। ब्याह का तो मैं तेरे आ री सूं, सिर पर और किसका चढ़ूंगी? लत्ते धोऊं थी और सर्फ खत्म हो रहा सै, सर्फ ल्या दे। पर तू मेरे धोरै आए तू, भीतर माँ नै कह दे, वा मंगवा दे सर्फ, न्यू लिया वर जाके ने। माँ पै रपिये कोनी। तो मेरे धोरै गिन्नी धरी सै। एक काम कर, पड़ोसियां मांग ले एक कटोरी। ए भगवान, शर्म तो ना आंदी होगी माणस तने ये बात कहण नै। मैं सर्फ मांग के ल्याऊंगी? अरे तो सर्फ है, सोना कोन्या। फिर मेरे पे कौन जा जावे? हाँ। ना। कल तो एक चीनी की गिलासी भरवा के ल्याई थी, वा भी उल्टी ना दे के आई। इब सर्फ और लिया उनका तो शर्म में ना आंदी कहण देणी है भगवान। तो जमा ए टोटा दिखा दिया। मन्ने दिखा दिया। इतना टोटा था तो कोनी म्हारे, तेरा पास होया बेरा कोनी। हाँ, मेरा पाछे होया सै, मैं खागी सब कुछ। मैं तो आड़े आप सूख और गई। तो चून खा लिया कर, सर्फ साबुन भी क्यों खाया करे? तो ये गब्बा कोन धोऊं के? ना धो, दूसरा दिन को कहा, यो गब्बा कितना बढ़िया धो दिया। मेरे ऊपर चिंगरा रहोगा सारी हाण। मैं कोन धोंदी, मन्ने फिर के आग लगाणी, ना ल्या के देवा। तो लगा दे आग, मन्ने को से दो दाए मिलेंगे, आप पहर लूंगा मैं। मैं तो कती भी कोन धोऊं, सर्फ ए ना होगा तो कित तै धोऊंगी? तो फिर ये मेरे सर पे क्यों नाचण लाग रही है? खड़ी हो ले आड़े तै। फिर खड़ी हो के करूं? खड़ी हो ले। लठ लिया एक और सारा, अर मेरे सर में मारे, रांद कट जाएगी। मैं सच में मार भी दूंगी। मैं दूंगी। मरा कोनी, बाड़ की मुझे लठ मारा गया सर में। सारी हाण फोन में घुस्या रहो, न्यू कोन देख ले घर का सामान खत्म हो रहा सै, किसे पे ठा लिया, रुपये उधारे जा। हाँ, फोन का हाथ लाई, मैं फोन ने भेज दूँ। अब भेज दे जा। लगा दिया ससुरा के। बेरा कोन सोई होनी, चाय बे, चाय बे, बेरा नी के खा के जामी इसकी माँ ने, चूही सी। अरे माए। हाँ माँ। बेटा, आई कीड़ी भी होगी के? ए माँ, इन लाकड़ियां में होए रही सै कीड़ी। तो इन्हें ठा के ना, अर ओड़े गेर दे बेबे, कीड़ा कांडा सौ बात। और मैं ओड़े गेरूंगी ना, तोड़ के रोटी बना बना के, ये नू तो भूंडी लागेगी पड़ी। हाँ, तो मैं न्यू कहूँ थी, उस सविता की भी पढ़ाई पूरी होण में हो रही सै, किमे उसने टाका टेबा का आवड़ दे दे बेटा। माँ, पहली बात तो या है, वा मशीन खराब हो रही, वा ठीक करवा दे, फिर मैं सिखा दूंगी उसने मशीन। मशीन का क्या हो गया बेबे? वा चलदी चलदी बंद होगी परसों का, मेरा भी सूट नुक्का नु पड़्या सै। अर मन्ने थारा बेटा ती कही थी, अर वो सुणदा ए कोनी, बोल्या मेरे पर रपिये कोनी। तो तेरे पर रपिये कोनी नु कोई, बे तो माँ बाप जीवां सै, उनका मार ले छाती में टक्कर है। के बताऊं माँ, वो तो नौकरी की बाट देखे है, नौकरी लागे कोनी, बता इतना काम कुकर चाल लेगा? नौकरी लागे कोनी और प्राइवेट धंधा टोवे कोनी, फिर तो घरां ए बैठ गया वो तो। तो माँ इतना घर न है, कोई और काम यो चाहिए तो चाचा का है, इस पे भेज द्या, किमे तो रुपये आओगे, घर का काम चाल जाएगा, सारा सामान खत्म हो रहा है। बेबे, यो कित्ते कोन जा, यो छाती फूकेगा, हमने बेरा सै। बोले पूत के पापा लने दिख जाया करें सै। और फिर एक बात और सै, गेला लाग के सविता ने भी काम दिखा ले। अक भाई यो भारी लिकड़्या करे, नू आटा गूंद्या करे, नू रोटी सिक्या करे, तड़के गाल दिवाओगी। माँ, मैं तो कही जाऊँ उसने, फिर किमे काम का हाथ तो कोन लगांदी। तेरा ए कह्या मानेगी, तू ए कहोगी वो ए काम करेगी। बेबे, सारयां ने मैं ए कह दूंगी, छोरे ने भी मैं ए कह दूंगी और छोरी ने भी मैं ए कह दूंगी। तै सै ना बड्डी भाभी माँ के समान हो सै, जो तन्ने खुद ने लखण हो तो अक आ ज्या, राजी बोल बोल के ना, और बालक ने सारा काम करवा ले, और उसने भी लखण आ ज्या। इब तै गेरे बेबे माथा में त्योड़ी, आजकल के बालक तो कॉटन है। आए माँ, मैं के उसका बता सींग मारूं सूं, प्यार तै कहूँ उसने, फिर इब ती देखी सुत्ती पड़ी है, किमे गौर करे है वा। ये बर्तन पड़े थे, मैं कहा मैं झाड़ू काढूं, तू बर्तन धो ले, न्यू बोली भाभी मेरे पे कोनी मांजे। मैं कहा, "ए, मांज ले, घर का सारा काम मैं करूँ सूं।" इब वा नू तो सै कोनी, ले भाई बालक सै जमाए। एक बात बता दूं? स्याणी हो रही सै। बर्तनां की बता दूं तन्नै, आगी न तेरे मुंह तै, तो झाड़ू कढ़वा ले उस पर, और बर्तन तू खुद मांज ले। आए तेरी जूठ भी उन्हां नैं तो मंजवाओगी। तो एक बात बता, इसमें झूठ की के बात होगी? के मेरे जूठे सारे बर्तन? उसने भी खाई होगी, फिर वा तो झाड़ू भी कोनी काढदी, बर्तन मैं मांज ल्यूं तो। झाड़ू तो काढ दे री, बर्तन मैं मांजूंगी माँ। छोटी नणंद बाळकां का समान हो सै, तन्नै ना बेरा हो तो। न्यू कह ले सविता, मैं यो करूँ तो यो कर ले। इसा काम करवाओ ना बेटा, जो वा राह लागे, कोई और लुगाई आ जा, तो तड़कै लोग तन्नै बिसटेंगे। के कहेंगे वे, देखिए भाभी तो बारी काढै सै अर नणद कासण मांजै सै। चल, मैं तो जाके आऊँ पर स्यावत्री कानी। आड़ै उसकी छोरी नै मकान बणाया सै, उसका मुहूर्त सै घर का। अच्छा। हाँ। जा आ, मैं उसनै ठाऊं, सुत्ती पड़ी है, अर सिखा दूंगी काम माँ, ना टेंशन लिया कर। सिखा दे बेबे सारे। ना तो इब्बे तो उसकी माँ रांड जीवै सै, बता देगी सारे काम। कितना ए काम सिखा लो, काम कै तो हाथ लगांदी कोनी। जिम के आई थी आज? अरे भंडारा आली तो बात छोड़ तै। एक बात बता मन्नै, तू तड़कै ए हांडण लागै सै बेटा, सारा दिन हो ज्या सै। तेरे पैर कोनी दुखैं के? हाँ, हाँ। क्यां के सै भाई, ये पैर मन्नै दे दे ना तेरे ले। मैं तो दो डंग चालती ए न्यू हो ज्या सै, जणा तो ईब कटे अर ईब पड़ी बस। तो पैर न्यू क्यूकर दे दे, मैं क्यूकर चालूं पाछा? बेटा, न्यू कोनी हांड्या करैं सैं बेकाम में। घर नै रहे तो ये लोग कोनी टिकण दें, अर तू बावळे की ढाळ हांडी जा, न्यू सोचेंगे आधे तो यो बावळा सै, घर नै ना बड़ण दिया करो इसनै। ब्याह भी ना करेंगे, सारी उम्र क्यूकर लिकड़ेगी भाई? ना तो इतना तो कोनी हांडूं, काम। और देखिए, पसीना में तू चढ़े सै, बांस न्यू मारे सै, नहाया धोया रहा करे। के पाणी मोल आवै सै बता? ना, नहाया धोया रहूं, पसीना तो हो जाऊं। अच्छा, न्यू बता, तेरी माँ के करै सै बेटा? किमे ना, घर का ए काम करै सै। उरै आ जा, घर का ए काम करया करै के? हाँ। यो तेरा ताऊ आ गया, ले। राम राम भाई। और ताऊ? बढ़िया भाई। कित जा आया? छोरे नै बता दे कित गया सै, मन्नै पाछै बताइए। गमीणे जाके आया। अच्छा, आज भंडारा में कोनी जिम के आया? अरे ना ही, टाइम कोनी था मेरा। अच्छा। स्याणी। हाँ, इसनै भंडारा ही दिखै सै और किमे दिखता है? इसनै तो भंडारा ही दिखै है। हाँ। न्योंदा न्यांदा दे के आया होगा। अच्छा, अच्छा, हाँ। मैं न्यू कहूँ था, हनुमान और मैं बाळक देखण गए थे। अच्छा, फिर के रही तो? मन्नै तो ठीक लगा। फिर थमनै ठीक लागणा चाहिए, औरां का बता भी ठेका ठा राख्या सै किमे। देख, दाऊ तो पढ़्या लिख्या, हाँ। सरकारी नौकरी लाग रह्या। तो घर में के लाणा बाणा सै? बाबू बेटा दो ही सां, वो छोरे की माँ जापे में ही मर गई थी। हैं? अच्छा, दो ही बाबू बेटा सैं, अर माँ जापे में मर गई। देखिए स्याणा, कदे न छोरी नै ना सेधण लाग जे आगे सी। किसी बावळी बात करै है? अरे मर्योड़ा आदमी किसे नै सेध्या करै के? मैं तो न्यू करके आया हूँ, अक बढ़िया तो काम है, बढ़िया कोठी है, हैं? 2 रुपया ही घर नै आमदनी है, बढ़िया प्रॉपर्टी आला हूँ। या बात ना कहते हैं, इस बात के तो ले मैं इब्बे बता दूँ, मेरी बुआ थी, मोट ब्याह राखी थी, जापे में मरी थी, दाग दिवा के आए ना, उनकै गेल्लै आगी, और सारा कुणबा नै दिख्या करती। मेरे लिए माँ नै भी है ना, सुनील, मेरे ला भाई बड्डा, पेट में था जिद, न्यू गई, मूत कै टड़के नै, और कांधै छोरे नै ला री बोल। दादी नै बताण लागी, न्यू लिया री, के नाम सै, बोले मन्नै तो मेरो भी करवा किते ब्याह ना, मैं थारे ब्याह में न्योंदा नहीं देऊं। ले। पहले तेरे ला करवा द्यां के? अरे खुशी तो न्यू होणी चाहिए, छोरी खातर छोरा देख के आया हूँ, राजी तो तन्नै वो होणा चाहिए। न्यू कर बेटा, हाँ। जा तू काम कर ले, कोई पर्सनली बात बतलावांगे। ब्याह की गई है। तो फिर के बात होगी? किस पर लत्ता गेर लिया भाई तेरा ताऊ, बता, न्यू बता। न्यू करिए कोई पा जा तो ठीक सै, अर ना पावै तो बेटा मेरे पर लत्ता गेर लिए, और तो के बताऊं तन्नै? ना ताई, तामे तो मायत समान हो। अच्छा रे, देख इसनै इतना बेरा सै। तो स्याणा है न्यू, इतना कोई बात नहीं बेटा, जा इब कर ले काम, जा। सूट तो सुथरा लागै है। मैं तो सोची, मखा कपड़ा कम सै, फिर बढ़िया ही सीम दिया मन्नै तो। ना, सही सीम दिया, कल तो ले आई थी ठा कै। आज कॉलेज में पहर के जा रही थी सवेरे, ना देख्या था। इब माँ नै मशीन ठीक करवा दी, तो मैं सीम दिया करूंगी। वो तेरे दो सूट काट के धर राखे सै। यो तो सही करया माँ नै, इब बाहर सिलाई ना देणी पड़ेगी। इसके बेरा 550 रुपये लिए हैं। बता, 500 रुपये घर में काम आवैं और सौ चीज आवैं। और? भाई, सिमाण वाली महंगी, इतने रुपये ले ले है, इतना कपड़ा कोनी आवै। ले ले, सिलाई तो इब नरी महंगी हो रही है। इब तो मेरा भी इसा ए जी करै अक मैं सिलाई ए सीख लूं। मैं न्यू कहूँ थी, बाबू नै तेरे खातर छोरा देख्या सै, अर तेरे कोई निगाह में छोरा हो ना, तो बता दिए। न्यू कहा करै, नणद भाभी नै तो बता ही दिया करै। मेरे खातर छोरा देख्या है, पर मेरे आगे तो माँ बाबू नै कोई जिक्रा ना करया। तो एकदम जिक्र कोनी करया करै। ये मन्नै बेरा था तो मन्नै बता दी। अच्छा। हाँ, सुथरा छोरा सै, न्यू ना सोचिए। तो मैंने सोची, मखा ले सरिता तै मैं पूछ लूँ, के बेरा आजकल न्यू कहा करे, भाई इसा टेम आ रहा है, छोरी ना बतावे शर्मांदी। ना भाभी, इसी कोई बात कोनी। अर थमने तो बेरा, मेरा पढ़ाई पढ़ाई में ध्यान है। आज लग बाबू ने मेरे तै फोन भी लेके कोनी दिया। न्यू तो मन्ने मेरी ननद पे भरोसा सै, आज ती मन्ने कदे बात करदी कोनी देखी। नहीं तो आजकल वाली छोरी इसी सै, काम कम करे, अर बात घणी करे फोनां पे, इन्हें फोन ना मिल जाओ बस। मेरा इस बात में कोई ध्यान कोनी। और बाकी अगर माँ बाबू ने मेरे ब्याह की सोची है तो ठीक ए सोची होगी उनने। इब उन तै ऊपर हो के मैं थोड़ी कुछ कहूँगी, पर मेरे दिमाग में तो नुए थी, अक इब मैं पढ़ लिख के नौकरी लाग जाऊँ और फिर ब्याह करूँगी। देख, ये तो नौकरी की तो या आस है भाई, अगले पढ़ा लेंगे। इब हमने तो भाई पढ़ा दी, इब के करां, इब घर के भी नुए तावळ कर रहे हैं। कोई भाई बात छोरी ने ब्याह था का अपने है ना टेंशन फ्री हो जाए माँ बाप तो। कोई बात ना भाभी, ठीक ही है अगर माँ बाबू करें तो, और माँ बाबू ने छोरा पसंद करया है तो सौ का सौ ही होगा। बावली, सौ का सौ? मैं न्यू कहूँ सरकारी नौकरी आला देख्या सै, बैठी राज करेगी, तन्ने तो खेत में भी कोनी करना पड़े काम। अच्छा, नौकरी लाग रहा है के? नौकरी लाग रहा सै, जब तो बाबू ने माँ ने हाँ भर ली, उनने भी न्यू बेरा सै मेरी बेटी लाडली सै, एक ए सै म्हारे तो, इसे ने सुथरा घर में ब्यावांगे, क्यां ने जमींदारां का ब्यावांगे, के सारा दिन गोबर झाड़ू में रह जाए। चलो, नौकरी लाग रहा तो फिर तो आज के सोच पाओगी उसकी, फिर तो मन्ने भी पढ़ा लिखा ही देगा वो, के बेरा फिर आगे जाके मैं भी नौकरी लाग जाऊं। जबे तो करया सै, आगे पढ़ा देगे तन्ने, ओड़ै सुथरी ढाल पढ़ेगी, के बेरा भगवान सुन ले, नौकरी लाग जाए, हैं? ना, ठीक न्यू भी तो सै। अरे, इब ना मेरे गेल्या चाल पड़ी, तन्ने सूट दुआ ल्याऊंगी बढ़िया बढ़िया, पहला ही सीम दूंगी, पाछे तो ब्याह में तो टेम में कोनी लागेगा मन्ने, काम थोड़ा कोनी हो जाएगा। भाभी, मैं ना जाती किते सूट साट लेण, थमने जो पसंद आ ना वो ले आइयो। न्यू है, इब्बे तो मेरी कॉलेज के रह रही, अगले महीने तो एग्जाम है, फिर मन्ने पेपरां की भी तैयारी करनी पड़ेगी। फिर कोई बात ना, पेपरां की तैयारी कर लिए। मैं तो न्यू सोचूं हूँ, मैं मेरी ननद की पसंद के ल्याऊँ सारे सूट। काल ने मेरी ननद न्यू ना कह दे, "भाभी, यो सूट मन्ने पसंद ना आया।" तो थारी पसंद में कौन सी कमी है? थम भी बढ़िया बढ़िया सूट ल्याओ हो, अपनी पसंद ते ले आइयो, मैं तो वे पहर लूंगी। इब यो सूट भी तो थम ए ले आए थे, बताओ कोई कमी है? हाँ, तो दोनों का एक सा ल्याई थी मैं, एक यो मेरा ल्याई थी और एक तेरा ल्याई थी। और मन्ने बेरा था यो कलर मेरी ननद कै जमा जचेगा, और जमा जच गया, सोहना लगे कती ए। माँ कित जा रही है? माँ तो सुत्ती पड़ी सै, गर्मी घणी पड़ी सै, और न्यू कहवै थी नींबू पानी बना दे, नींबू पानी बना दिया और पी लिया और फिर सो गई। और फिर मैं आड़ै ने कपड़े की तह करूँ थी। फिर मेरे तो ना दिया नींबू पानी। तू भी सुत्ती पड़ी थी, कोनी बचा तेरा भाई। मन्ने न्यू बुलाया था। हाँ। भाई, मानूं हूँ अगला ही डिमांड कोनी दहेज की, लेकिन फिर भी न्यू कहा करूँ, छोरी का कर्म का तो देना ही पड़ेगा। देख, मैं न्यू कहूँ, नॉर्मल जो अपना सामान हो ना घर में अपनी बेटी ने दिया करें, वही सामान देना है, एक्स्ट्रा सामान कोई नहीं देना है। एक्स्ट्रा कड़े करा, हाँ, एक बाइक है तो कहन लग रहे, हाँ, एक बाइक ना। और चौधरी की बटेऊ की गुट्ठी। आगले ने मेरे तै न्यू कही, हाँ, मैंने रुपये नारियल का रिश्ता लिया है। ठीक है, म्हारे जो बराती आओगे उनने खाना खिला देंगे बढ़िया, बाकी म्हारी कोई डिमांड नहीं है और ना हम लेवां। या हो ही सके किते? कौन माँ बाप अपने बालक ने कोनी दे, हैं? तड़े थोड़ी हमारा है, ब्याह करें हैं और ब्याह आप ही करने लग रहे हैं। तो ब्याह की तो कहूँ हूँ, अगला न्यू कहे धूमधाम ते ब्याह की लेके जाऊंगा, लेकिन मैं दहेज कोनी लूँ। तो यो समाज थूकै कोन्या के मन्ने, हैं? न्यू कहेगा, अक सुक्का पाका छोरी के धक्का मार दिया। एक बात बताओ, समाज तो तड़के न्यू कह देगा गाड़ी दे दोगे, तड़के न्यू कह देगा देश दे, यो किन्ने की न्यारी दी है। वा बात तो मान ली। समाज के गेली कोनी चले जा, आप भी तो आगले की जो डिमांड है ना, वो थारे आगे बताई हूँ। तो एक मोटरसाइकिल की तो कह सके हो ना, न्यू जी एक बाइक तो ले ले। देख, मैं फिर भी कह दूंगा, बाकी वो ले कोनी। अगले न्यू कही, हम रुपया नारियल का रिश्ता करया था, रुपया नारियल ही लेवांगे। अच्छा, बराती कितना का आऊंगा? बराती तो न्यू कहता 150-200 करीब हो जाएंगे। 150-200। हाँ। कोई बात कोनी, आजकल ये आम बात हो रही है। हाँ, इतने न्यू कह दिए, कोई नाराज नहीं हो जाए, जितना हो सके ना उतना ले आओ। वा तो मन्ने ताई कह दी थी, मखा जितने तेरे बराती हैं तू एक भी ना छोड़िए। और सुन ले हनुमान, ब्याह में से ना एक हफ्ते पहले आ जियो दोनों धणी बीर, बार बार कहण नहीं जाऊंगा मैं। वा बात तो सही है, देख आ जाऊंगा मैं, लेकिन मन्ने ब्याह तै पहले दिन उठे भी जाना पड़ेगा। ओहो, किसी बावली बात पर हनुमान, आजकल फोन ते काम लिकड़े हैं। फोन ते तो लिकड़े हैं, फिर थारे ढाल आगले भी न्यू चाहवैं हैं कि म्हारे पहले आओ दो दिन ब्याह में। उरै आला जरूरी है, उठै आला तो फोन पे चला लिए काम। कोई ना, कर लेंगे कोशिश, कोई बात ठीक नहीं। और देख, कोठार आला अर हलवाई आला तन्ने संभालना पड़ेगा। म्हारे कोई कोनी इसा कोठार में बैठ जा। देखो मैं नू देख, कोठार आला मेरे तै नहीं, और चाहे किम्मे काम करा लिए, बाजारों भेजा, बाजार में जा आऊंगा, कोई काम चाहे कढ़ाई लेणी हो तो कढ़ाई, जो भी काम करना हो कर लूंगा, लेकिन कोठार आला ना दिए मैं। करूँगा ले उस छोरी के मामा तै बात। हाँ। जब वो बैठ जाएगा तो, हैं? लेकिन वो भी कोठार में बैठता डरे है। मैं तो न्यू सोची थी हनुमान काढ देगा यो काम। ना, मेरे तो कोना कोठार आला। चलो देखांगे ले, फिर याद रखिए कदे। ना, ना, याद है, ठीक सै तो चालूं मैं। ठीक सै। हेलो भाई, चाह नहीं टाइम पर दे भाई। मन्ने लागे चलदा ए कोनी, खराब तो नहीं हो जाए। मैं चलण लाग रहा, मेरी सुन ले। हाँ, तेरी सुणदी आई सूं, बता। कह रो के मर रही, चाय घूंट प्या दो रे, प्या दो रे, पर ना, थारा समझ में नहीं आनी एक बात भी। तो चाह बना दूं, के जुल्म हो गया? तेरी नींद पूरी हो जब न। के करां, खोपरा पाट्या जा सै, बेरा कोन्या के होगा, के नहीं आके। ब्याह के दिन लोवाण हो रहे सै, 2 महीने रह रहे सै, ठीक सै? किमे सामान जोड़ना सै छोरी खातर, एकदम इतना कोनी जोड़ा जागा। देख, मेरी बात सुन, यो दिमाग पर इतना जोर ना करे। 2 महीने रह रहे हैं ब्याह के, 2 महीना में तो सारा राजपाट उल्टा हो ले। आंबा हो लेगा उल्टा, दिन नू आपे आप जाण लाग रहे सै। तो फिर तेरे डटे इतना डटे भी हैं। तो तन्ने नू कोनी मेरे भाण का ब्याह सै भाई, किमे सामान ल्याणा सै ना ल्याणा सै, ईब ल्यावांगे जब तो जुड़ेगा। सारा सामान टेम सर आ जाएगा, घणी भड़क लेने की जरूरत ना है, ना मन्ने भड़क दिया कर तू। सांझ का चालना बाजार में, 10-15 सूट ल्याऊंगी छोरी के, सिमूंगी पहले, फिर एकदम तो कोनी सिमे जाओगे इतने सूट, ब्याह में घणा ही काम हो जाएगा। हे भगवान, हद है भाई थारा गेला, 10-15 सूट 2 महीना में कौन सिमेंगे थारे पे, चाले की बात होगी लुगाई। 15 सूट एक दिन में कोनी सिमे, और भी घर का काम सै। अरे तो 15 दिन में सिम जाएंगे, एक दिन का एक सूट सिमेगी तो। हूँ सिर पे जरा ला रही बेखाम में। तन्ने कोई काम वाली लगा रखी घर में? ला काम कर जेगी, मैं मशीन पे बैठी रहूंगी। देख तो या गर्मी है रे, एक तू, दोनों को सुत्ते बड़ो। देख ले माँ, मैं तो नू कहूँ छोरी खातर सामान ल्याणा सै, किमे जोड़ांगे, मेरे सिर पर आ रहा सै, बोला ल्यावांगे, ल्यावांगे, ल्याई जावांगे, 2 महीने पड़े, इसकी तो ये बात सै। सही कहण लाग रही भाई, गलत ना कहंदी। एक एक चीज इब जोड़ांगे ना, जिद इकट्ठा होगा। हर भाई कहा करे, संज पूरे ना होवे और टाइम जिब्बे आ जाएगा। माँ, वा बात तो तेरी ठीक सै, पर मैंने को तो 2 महीने पड़े सै बे, क्यों रामायण बना रखी सै, लियावांगे ऐसे सामान। और जब घणी जिद्दी करो तो चाल पड़ियो सन, मैं एक बार जाया हूँ किते, रुपया जुगाड़ कर ल्यूं, फिर चाल पड़ांगे। मैं इनको लुगाई, चुप रह लिया कर तू। देख ले माँ, नींद पूरी कोनी हो रही, नींद बोल रही भी। तो इसने कह तो दी बेबे, अक शाम ने चाल पड़ियो। काल भी या ए बात कहो था, और शाम होगी, सुत्या रहा। भाई, सूट सूटां तै काम ना चाले, ना चाले काम संदूकां तै, टूम भी चाहिएंगी, और वा छोरी गेले लेके चलनी पड़ेगी, अपना मनपसंद की आप पसंद करके ले आओगी। तो मैं चाय घूंट पी के ना, और रुपया उधर जाया हूँ कि मैं 2-3 लाख रुपये ले आऊँ सूं, टूम भी बनवा लेंगे, जो और सामान लेना सै वो भी आ जाएगा। और किमे अगले पछलिया की सै सूट, उनकी लिस्ट बना लिए बेबे। और छोरी के सीम के देने हैं, तैयार करके देने हैं, वे भी करने सै। मैं न्यू कहूँ, 2 महीने के सै, बात बात में लिकड़ जाएंगे भाई। जै लुगाई तन्ने सूट नहीं सीमे ना 15, फिर तेरी खाल मैं तारूंगा, बताई दूं। मेरी खाल क्यों तारेगा? मशीन सूं मैं, एक के दिन में सीम दूंगी। देख ले माँ, जणू और काम कोनी मन्ने इस घर में। ए बेबे, सोण सामण सै ना, घर में राड़ ना करो, आराम आराम तै काम कर ल्यो। देख, थोड़ा कर ल्यो, फिर राजी राजी कर ल्यो। माँ, राड़ ना करदे हमी, मैं तो इसने समझाऊं सूं। फिर नू समझाया करें कि कान पे मारूंगा और तन्ने 15 कोनी सीमे, यो कोई तुक की बात थोड़ी है भाई। माँ, नू बता, तन्ने चाय पी ली के? अरे भाई, मैंने तो चाय छोड़ रखी, क्यों गैस बनने लगी मेरा। हाँ, तो ठीक सै, बैठे मैं बैठी ना, मैं माँ ने तो नींबू पानी पिया था। अरे वो मेरी सासू की, अच्छा से बंद ना करी जा। जब तेरे ती रामतनु कह दी थी, अक सारा सामान आ जाएगा, दो चार सूट तेरे भी फूंक लिए। माँ जांदे साथ बोलण लग गया, उसके धोरै ना बोल्या, नू तो तेरा सास भी ना पाटे है ना। अरे माँ तो डर लगा सै, मैं तो तेरा दादू चेपटवा। मैं तो डर लगता तन्ने। कौन है तू? कौन सै तू? जा, तेरा काम कर ले। मन्ने तो मेरा काम ए करणा सै, सुन ग्या, नू धक्के ना मारे। लुगाई, एक बात बताऊं तन्ने, देख, तेरे भलाई की सै, यो इतना जोर लगा के ना बोल्या कर, निकुआ निकुआ तेरा जी लिकड़िया पाओगा, खामखाए, ब्याह तै पहला तू फूक के आनी पड़ेगी मन्ने। हाँ, मन्ने फूक दे, फिर रह लिए खुश। मन्ने बेरा मेरी के जरूरत सै इस घर में? ना, तेरी के जरूरत सै? मैं तो बस एक काम वाली बरगी राख राखी सूं, काम करवा ले है और धक्के से मार दे सै, हैं? कदे ना सूधी ढाल भी बोल्या करे। नू बता, कौन सा काम करवा लिया तेरे पे? हैं? ना, ये ओड ओड काम है। मेरे लत्ते प्रेस कर दे, धो दे, चाह बना लिया, हैं? मेरे जूते धो दे, सारा काम करूं और फिर भी भोकली। भोकली। तेरा बटन कड़े सै, तेरा बंद कर दूं थोड़ी बार है। हे भगवान, मेरे तो कर्म ए फोड़ दिए इस गेला ब्याह के। तेरे तो कर्म फूटे, मेरी तो जिंदगी खराब कर दी तन्ने। ओहो, कितना तेरी जिंदगी खराब कर दी, बता दे। देख। मेरी माँ किते छैल छोरा देखो और मेरे खातर, यो काला भूंड देख। ओ, तेरी माँ ने खुद खातर देखा छैल छोरा, हाँ। तेरे खातर देखेगी। मेरा बाप तो इतना सोहना था, कती। किसा? उल्टा तवा बरगा। हाँ, उल्टा तवा बरगा। मैं न्यू कहूँ लुगाई मर लिया कने। तू मेरा हाथ मत लाया करे, इब चा कती भी कोनी बनाऊं, बना ले और पी ले। तेरी माँ का लोग भी बनाओगा, रुक जा तू। तेरा बाबू अर अमीन बाजार में जा सै। आज के वो बेड, कूलर अर के एलसीडी वो ल्यावैं सैं बेटी। अर मैं तो न्यू सोचूं सूं, मेरी लाडो आप पसंद करके ल्यावै। माँ, मैं कड़े गर्मी में धक्के खाऊंगी अर बाबू और आप ले आवेंगे, उनकी के पसंद बेकार है चीजां का? मेरे तै फालतू ज्ञान है उननै। मन्नै बेरा उननै फालतू ज्ञान सै। आजकल की चीजां तो बेबे तन्नै ही बेरा सै, वो तो देख पहलड़ी संदूक ठा ल्यावेंगे। ठीक है, अर तू देख के ल्याओगी। वो कहा अगर दो पीसियां की हांडी ले अर खुड़का के ले, पैसे भी लागेंगे अर मनपसंद की चीज आओगी, फिर के फायदा होगा उसका? अर फिर मेरी बेटी का मन में कुण कुण रहेगी। तो न्यू बता, बेटी का मन में कुण कुण रहेगी, तो फिर माँ कोसी सुखी रहेगी? मेरे मन में तो माँ कुछ ना रहती, ले आवेंगे वे जो ले आवेंगे, मैं ना जाऊँ। तो के बात है, टूम भी पसंद की ना ल्यावे? तो टूमां में के पसंद करना माँ, थम जो घालो घाल दियो। बाकी एक बात बताओ, अगल्यां ने के थारे पे दहेज मांग्या है? दहेज तो कोनी मांग्या बेटी, फिर कौन इसा बाप सै अक अपनी बेटी ने दहेज ना देवेगा? उनका तो कहने का फर्ज है अक भाई हमने किमे ना चाहिए, तो हम भी तो देवां मेरी बेटी ने, अक भाई कल न्यू ना कह दें अक या के लेके आई है। आज तो वे कह देंगे हमने तो सुविधा का किमे भी ना चाहिए, तड़के कोई बात इसी खड़ी हो जा अक अपने बाप का तो के लेके आई थी। तो बेटी बोलण तै पहली उनकी बोलती बंद हो जा ना, तो बहुत सुथरी बात सै। तो माँ, अगल्यां ने जब दहेज ना मांगे तो क्यों दुखी हो रहे हो? और बाकी दे दियो फॉर्मेलिटी खातर जो थमने देणा है, घणी महंगी चीज ल्याण की जरूरत कोनी। ना बेटी, हम बैठे हैं इबे, अर इतना ही बहुत सै। आजकल के टाबर सै ना, घर तै पैर ठा जे हैं। हमने बहुत गर्व है तेरे पे, अक जो हम रिश्ता करण लाग रहे हैं, उस पर तन्ने हाँ कर राखी सै, और इस तै बढ़ के हमने किमे भी ना चाहिए। बहुत बड़ी खुशी है हमारी खातर ये। माँ, खुशी की कोई बात कोनी इसमें, और थारे दिए होड़े संस्कार है मेरे में, न्यू क्यूकर पैर ठा जाऊंगी? मन्ने मेरे माँ बाप की इज्जत नहीं दिखती? बेरा बेटा मन्ने, माँ बाप की इज्जत भी देखा है, भाई का भी वो देखा है। आजकल ना एक मिनट में बुद्धि बदलती आनी देर ना लाग्या करे। इतनी बाहर पढ़ी है, तो सवेरे जांदी, शाम ने नहीं आंदी ना, इतना कालजा धक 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 करी जांदा, अक जगह जगह कांड हो। हे भगवान, म्हारी लज्जा राखिए, म्हारी बेटी थाऊं सुनी ढाल गेड़िया में आ जा, हमने और किमे ना चाहिए। बेरा माँ मन्ने, माँ बाप का तो चिंता होए जाया करे, और मन्ने नहीं बेरा, अगर 10 मिनट भी लेट हो जाते तो थारे 10 फोन आ लिया करते, कित रहगी, कित रहगी। और मेरा तो कति जी ना करता यो घर छोड़ के जाण का, पर के करूं यार, रीत इसी बना दी दुनिया ने, जाणा तो पड़ेगा। लाडो, हम कोनी आई, अक तेरी भाभी कोनी आई, न्यू बता, बेटी किसे की घर न डटी है के? राजे महाराजा की बेटी भी घर न ना कटाई, उनने भी गेड़े दे के ना अगला घर भेजणी हो है। ठीक है, our new कहा कर माँ बाप ने बेटी दूबर कोनी, पड़ोसी ने बेटी दूबर होया कर। हाय, इनकी बेटी इतनी जवान होगी, ब्याहंदे क्यों कोनी, चार दिन भी घर ना आ जाएगी तो भी न्यू कह देंगे, के बात, इतने दिन डटिया ना करती, आज या इतने दिन क्यूकर सै? पड़ोसियां के पेट में हुकड़ दुकड़ चाल पड़े बातां की। अर माँ बाप तो न्यू सोचेगा, मेरा बेटा एक दिन की बजाय दो दिन और रहो है। माँ, ना तो ब्याह तै पहला कदे इसा काम करया अक पड़ोसियां ने बात बनानी पड़े, अर ना ब्याह के बाद इसा कोई काम करूं अक पड़ोसी बोले। बस बेटी, हमने और किमे ना चाहिए। और अपने सुसरे की पगड़ी का ध्यान राखिए। वो कोई सामान सुमान की कमी तो नहीं है? अगर किमे जरूरत हो तो बता दिए पहले। कमी या सै, बटेऊ की गुट्ठी कोनी आई सै, और छोरी के बाले कोनी आई सै। आ जाएंगे वो। कद आ जाएंगे? अरे तड़के भेज देगा वो, मैं कह दी थी। और सुने, एक सोनू। बेटा। न्यू क्यूकर है? न्यू थोड़ी आया करे बेटा। बात थी तो हमने बुला लेता बेटा बाजार में, तन्ने देहली उलांड दी कुआरपण में, तो या तो शोभ्या कोन दी बेटा। इसी तो कोई बात कोन जी, मैं तो कोई काम आया था। बेटा, म्हारी भी गाम में इज्जत है। फिर फोन कर लेता ना, फोन पे बता दे। बैठ जा, बैठ जाओ। इसी के मजबूरी होगी, थमने आणा पड़या? मजबूरी इसी थी, जो मन्ने आणा पड़या। मजबूरी इसी थी। पढ़ लो आप। हैं? क्या? के सै, मन्ने बताओगा किमे? स्याणे, के बताऊं, मेरी तो समझ तै बाहर है। समझ तै बाहर है तो किमे बताओगे जिबे तो मन्ने बेरा पटेगा। इसा के है इन कागजां में, अक देखते ही साथ तेरा मुंह उतर गया? स्याणे, मेरे तो कोनी बताया जा। एक मिनट। मैं बताऊंगा जी, मेरे है ब्लड कैंसर। हैं? और मैं चार ही दिन का मेहमान हूँ। आखिरी स्टेज है। और मैं न्यू सोचूं, मेरे खातर क्यों थारी छोरी की जिंदगी खराब करो? तो थमने तो या बात बता दी, इब हमने ए बता दो, हमने कित जाणा है, के खा के मरणा सै? चार ए दिन रह गए, सारे कार्ड पूर दिए, छोरी बांझ बिठा दी, रिश्तेदारी आण लाग रही सै। बेटा, म्हारा के रहा होगा ये? मैं तो हाथ जोड़ के ना आपते एक ही विनती करूँ जी, जब मेरी बात मानो तो आप। जै इसी बात थी बेटा, हमने रिश्ता करया जिबे बता देंदे, या खराब माटी तो कोनी बणे रे म्हारी। जी, मैंने न्यू ना बताई जी, एक तो इतनी बड़ी खुशी की बात थी और दूसरी बात मेरी रिपोर्ट ना आई थी। रिपोर्ट आई जिद मन्ने एकला ने बैठ के फैसला लिया, मखा मेरे कारण किसी और की जिंदगी क्यों बर्बाद करी। बेटा, यो फैसला तो तन्ने सही लिया, फिर हमने और बता दे, हम कित बड़ां, कित जावां, हमने तो किते भी जगह कोनी। जब मन्ने किमे तम मानो हो तो मैं हाथ जोड़ के एक विनती करूँ आपते। मेरा एक छोटा भाई है, मानो उसने, दोस्त है, और न्यू कहंदे हो सविता का रिश्ता उसके गेल करा दे, तो मैं करवा सकूँ। थारे साथ काम करे हो? हाँ जी, मेरा छोटा भाई बरगा है, न्यू समझ लो, मेरे में और उसमें कोई फर्क कोनी। ठीक सै स्याणे, नहीं तो गाम में लिकड़न जोगे कोनी रहेंगे। बस बेटा। घर की घर में बात रह जाएगी, किसे ने कोनी बेरा पटेगा अक यो छोरा था अक और था। म्हारे घर की डोर तेरे हाथ में है। बेटा, जो तन्ने अच्छा लगे वो कर ले। म्हारी इज्जत बचा ले, तेरे हाथ में है म्हारी इज्जत। थारी इज्जत खातर मैं उरा आया हूँ जी, मन्ने आने की कोई जरूरत कोनी। अच्छा काम करया तन्ने, बढ़िया संस्कार दिए तेरे माँ बाप ने, ताकि म्हारी इज्जत का ख्याल करया। के हो गया इब? एक तो कालजा खड़ा हो गया। आप तैयारी रखो। टाइम पर लेके आ जाइए उसने, ठीक? राम। आपने तो विश्वास कर लिया, बेरा कोनी आऊंगे कि ना, टाइम तो ज्यादा होंदा आवे है। न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? कालजे में घबराहट तो मेरे भी हो रही है। वादा तो इसा करके गया था कि मेरा भाई ए समझो। हाँ, जिद्दे तो विश्वास करया गया था। अर भाई बात, रिश्तेदारियां में ही फोन कर करके नाट गए, कोई आंट लाग गई। हाँ, तो उनने खुद ने कही थी, बड्डा प्रोग्राम ना करियो, हम ज्यादा कोनी आवां, हैं? नहीं तो हमने तो बड्डा ही प्रोग्राम जचाया था म्हारे हिसाब ते तो। देखो, मालिक की के मंजूरी सै, अर के करेगा यो? यही तो बात सै, सोच सोच के ना है ना, दिमाग और खराब होंदा आवे है। के बेरा इस छोरी के कर्म में के लिख राख्या है, किमे समझ में कोनी आ रही। है ना, समझ में तो मेरे भी कोनी आ रही, होण के लाग रहा है यो। देख, उस छोरी का भी मुंह का पानी उतर रहा है, हैं? देख, आ गए। राम राम जी। बैठो। बैठो जी, बैठो। बैठ मनदीप। और ना जाओ। बैठ जा। कोई बात नहीं। बैठ जाओ बेटा, बैठ जाओ। बैठ जा, कोई बात कोनी। हाँ जी। री माई। न्यू है जी, आपने बेरा तो सही, नहीं तो बरात भी लेके ना आवां। और इब किसा माहौल है, आपने तो सारी बातां का बेरा है। सही कहना। इब तो माला घलवा दो और चुन्नी ते सूना करके ना अपना। काका। न्यू है जी, देखो, मन्ने तो इस बारे में बेरा कोनी था। हाँ, फिर चलो, कोई बात कोनी। हाँ, सोनू जी ने आके बता दी थी आपकी। बस सारी बता दी जी, आप ताई मैं के दोबारा बताऊं जी। री माँ, लेके आ सविता ने। मौसम भी खराब होंदा। न्यू है जी, सोनू आया उस टाइम म्हारे भी धरती पानी की भरगी थी। क्यों एकदम सुनी ना, तो न्यू बताओ, दिन सारे चार रह रहे थे, के कर सकां थे हम? नहीं, बात तो जायज सै आपकी भी, पर के करया जा जी? फिर यो फैसला भी सोनू जी का ए होया, बोल्या मेरा दोस्त है। आजा बेटी, आगे नै आजा। माला दे दे। माला दे दे। हाँ ले बेटी। माँ, यो न्यू करके है। हाँ माँ, बोलती कोनी। बेटी। बटेऊ तो यो है ना। हाँ, बटेऊ यो था बेटी। फिर? बस। ये बटेऊ ये है। तो माँ ठीक। माला घाल दे बेटी। मतलब? तो माँ बात तो बताओ, के है यो सब? बात बेटी या है, देखण गए जिब सब किमे ठीक था, डॉक्टर का चेकअप करवा रख्या था, रिपोर्ट कोनी आई थी, ब्लड कर। बेटा, तन्नै मैं बताऊंगा। देख, कुछ रिश्ते मजबूरी के हो हैं। देख, सोनू के ब्लड कैंसर है, या डॉक्टरां नै रिपोर्ट आणा बाद में हमने बेरा लग गया था, पहले बेरा कोनी था। अर बेटा, देख, चार दिन शादी के रह रहे थे, हमने यो फैसला लिया है, ये भी भाई मनदीप सोनू के गेली नौकरी करे, सरकारी लाग रहा है, तो हमने सोचा भई तेरा रिश्ता मनदीप के साथ में कर द्यां। हाँ बेटी। माँ, यो कोई मतलब थोड़ी है अक एक के गेल रिश्ता ना हो तो दूसरे के माला घाल दो। मैं तैयार कोनी इस रिश्ते खातर। बेटी, इनकी जिंदगी चार दिन की है, तेरी जिंदगी के ऊपर तरस खा के ना यो फैसला लिया है। क्यों बाबू, तरस खाण नै मैं के थारे ऊपर बोझ होगी? बेटी, एक मजबूर बाप के ऊपर इतनी दया कर दे कि इस शादी तै इनकार ना करे। बेटी, गाम में मेरी इज्जत सै, आज ताईं मेरा कोई भी तन्नै कहणा टाल्या कोनी, लेकिन आज अगर तू टाल देगी ना, तो तेरा बाबू जिंदा जी मर जाएगा। बेटी, समाज में जीण का अधिकार दे दे मन्नै। बेटी, गाम में, गुआंढ में, रिश्तेदारियां में सारा रुक्का पाट रहा है, प्रीतम की छोरी का ब्याह है। अगर या डोली नहीं ठाऊंगा ना, तो फिर मेरा के फायदा होया जीवन का? बाबू, थम मेरे आगे हाथ ना जोड़ो। मेरी जिंदगी तो थारी ए कर्जदार है, और आज लग मन्नै थारा कोई कहणा ना मोड़ा, तो आज भी ना मोड़ूं। अगर इन तै ब्याह करे तो थारी इज्जत रहवै ना, तो मैं थारी इज्जत ही राखूंगी, थारी इज्जत पे कोई दाग ना लागण दूं। ठीक सै बेटी, हमने भी जो फैसला लिया है ना, सोच समझ के लिया है। न्यू ना सोचिए अक मनदीप कोई वो है, मनदीप भी सरकारी है, सोनू का साथ काम करे है, बराबर की तनख्वाह ले है, गरीब ये भी कोनी। अर मेरी लाडो, इब लेट ना करो, माला घाल दे। आशीर्वाद दे। काका का।